नमस्कार जमारिन, गोड़ लागी, जोहार। और एकासे रअदर? इन्ना नीम एन्दरा अमख़ी मोक्का रअदन गे तेंगा। एन गा बासी मंडी संगे कोमाड़हा मोक्कन, अजम दव लग्गिया। और इन्ना ख़द्दर एन्दरा हेके, इन्ना नम्है विश्व आदिवासी दिवस हेके। आदि मतलब सबसे पच्चा और वासी मतलब सबसे पच्चा देश नू रअने वाला आलारिन आदिवासी बअनर। तो निमा और एंगा गे जमर गे गर्व होना चाहिए कि इन्ना नाम आदिवासी दिवस मनाबअदत, विश्व आदिवासी दिवस। तो संगेरो जमारिन गोड़ली और ई दुनिया नू नीम एकसन किस रअदर, ई नम्है राजी पद्दा नू एन अक्कुन रअदन जिला जशपुर ती बअदन। और नीम एकसन भी रअदर जमर बढ़िया रअदर हेअन। और नाम इन्द्रिइम हूँ चीजन मनदत। हिन्दू, मुस्लिम, सिख, ईसाई, नाम एन्दरा हेके आदिवासी बाचकुन पखना बओन बग्गे मनदत, महादेव पार्वती। जबकि और दूसरा तरा अलग-अलग जैसे चाला आयो, सरना पूजा नन्नर, सरना मन्नू सन, मक्का मन्नू सन। तो नीम एरादर एंगन मोहन अकेला चैनल नू एन्नेम कुँड़ुख़ भाई बगर, बहिन बगर एंग्है ती जुड़रआ गे एंग्है चैनल नू बरके और सब्सक्राइब ननके और निमा नम्है संस्कृति से जुड़रका वीडियो और कत्था बर्ता और एन्ने मेल मिलाप नम्है मनात रओ। एंगा आशा रई कि नीम एंग्है कत्थन बुझुरआदर हेअन और नम्है मातृभाषा, नम्है एड़पा ता भाषा, नम्है राजी ता भाषा कुँड़ुख़ बोली जमर गे बरना चाहिए। बहुत आलर कुँड़ुख़ कत्था कचनखरआ गे हूँ लजरनर, ईद बढ़िया कत्था मल्ली। नमा गे अपन संस्कृति, अपन बोली, अपना भाषा ही डंडी जमन अख़ना चाहिए। एन्देरगे कि इदिम नम्है पहचान हेके, नम्है इत्तुकिस नाम उज्जा बिज्जादत, नम्है पुरखर नमन सिखाबाचर, तो नाम हूँ बरने वाला ख़द्दारिन, बच्चोरिन, अपन अपन एड़पा तारिन एन्दरा हेके कि नम्है कुँड़ुख़ कत्था इतना दव लग्गी, अजम मधुर लग्गी कि दिल खुश मनी कि एन देश दुनिया, दुनिया भर कुद्दकन तो एन एकसन केरकन अस्ता आलर संगे एन कुँड़ुख़ कत्था कमचकन तो एंगा अजम दव लग्गिया। अंडमान केरकचकन और दूसरा दूसरा तरा हूँ कुद्दकन बरचकन एन। तो असन हूँ एंगा अजम बढ़िया लग्गिया। तो संगेरो नाम जो समाज नू परदकत, बिच्चकत और नम्है उज्जा बिज्जा गे सिखिरकत, तो अदन नमा गे मल मोधरना चाहिए। एन्देरगे कि समाज हूँ नम्है तिम रई और नाम समाज, नम्है तिम समाज बनई। और जब तक नाम प्रयास मल ननोत, कोशिश मल ननोत होले एंगा लग्गी नाम एन्नेम बिखरार ते कालोत। तो संगठन नू शक्ति रई संगेरो, एन्देरगे कि ओन अड्डा जुमरओत ती इन्द्रिइम हूँ काम ननोत चाहे इन्द्रिइम हूँ आवाज उठाबओत होले नम्है किस फायदा मनो। तो ई धर्म गा इसन एन्दरा हेके भारत देश नू लोकतांत्रिक देश हेके तो इसन इन्द्रिइम हूँ धर्म अबोन मनआनर अभी हिन्दू आलर हिन्दून मनआनर, क्रिश्चियन, और नम्है आदिवासी धर्म बाचकुन गा अक्कुन अलग से मल पता लग्गी, लेकिन नाम एन्दरा हेके प्रकृति ही पूजा नन्दत। नम्है कुल बई एकत्तुक उड़ई और एकत्तुक नमा गे मन ही शांति ख़क्खरई, नमा जो चीज नू नमा विश्वास लग्गी अदन मनदत, नाम पखना नू हूँ देवी देवतन मनदत हेके। और संगेरो निमन एरदन और नीम एन्नेम एंगा हूँ प्यार चिआ तरके। एन रोज गा बरआ पोलदन, लेकिन जब भी बरओन एन कुछ ना कुछ नया ओन्द्रओन ती बरओन। और निम्है खुशी नुम एंग्है खुशी रई। और नीम एंगन एरादर एंग्है पद्दा खुटगाँव नू हरा भरा रई, चेंप हूँ बढ़िया पुइय्या। और नम्है अपन अपन पुरखर ती, देवी देवतार ती बढ़िया प्रार्थना ननोत कि जो अभी संकट ही समय रई, महामारी ही चलरआ ली बअनर, जेरके एन्द्रा एन्द्रा काम नना कादर तो कटिक सावधानी पूर्वक ननके। इदिम एंग्है तरती बओन एंग्है कत्था, एन्नेम बओन कि अक्कुन कएक बरन ही महामारी अक्कुन ईद गा कोरोना बरचकी रई, तो इत्तुक ती हूँ और कएक बरन ही अभी संक्रमण वाला बीमारी बरने वाला रई या बरचकी रई, अत्तुक नमा जमा बीमारी ती बछरना ही जरूरत रई। एन्देरगे कि अभी ने भला चंगा रआ मल चाहअनर, जमर डौलेम रओर तबे नमा गे दव लग्गी। अक्कुन निम्है एड़पन नीकिम बीमरिहा रअनर तो निमा गे हूँ नीम भले डौल रओर लेकिन बने रओर, लेकिन बीमरिहा आलारिन हूँ एरा एरा कटिक बने मल लग्गी ने। तो अदगे कि नमा गे कुछ नीकिम बीमार की समा मना एंग्है गा बअना रई। तो इदगे नम्है एन्द्रा हेके धर्मेस, नम्है मास्टरर, नम्है गुरुजीर, नम्है पुरखर जमा जेत सिखाबाचका केरका रअनर। अदगेम इन्ना एन वीडियो सुरु नन्ना ती पहले अदगेम एन मेंजकन कि नीम इन्ना एन्द्रा अमख़ी मोक्कर, नम्है मंडी अमख़ी नुम नम्है आदिम सबसे कोहाँ दवाई हिके, बढ़िया कीड़ा लग्गाली होले मंडी ओना और अमा उबसा बग्गे, एन्देर की उबसकुन एन्द्रा हेके नम्है शरीर नू बहुत ज्यादा घाटा हूँ मनी की, नम्है शरीर कमजोर मनी की, और टाइम बे टाइम मंडी अमख़ी ओनकुन मुक्कुन नम्है जो सिस्टम रई डमाडोल मनी की बिगड़ारई की कुलद मल पचई जिरई डौल से होले हूँ बीमारी मनी। तो बहुत बहुत चीज एन्द्रा हेके कि नमा गे बने चलरआ लग्गो। एन बआ लिक्कन कि नाम जो प्रकृति पूजा नन्दत, तो नाम ई प्रकृति ही हिसाब ती चलरओत बुलरओत होलेम नम्है हूँ काम चलरओ और नाम हूँ बढ़िया रओत। एन्देरगे कि बीड़ी एकासे अरगी अन्नेम नम्है ख़न्दरना ती चोअना चाहिए। और नम्है जो दिन भर ता काम हेके, जैसे फ्रेश मन्ना, मंडी अमख़ी नन्ना, ओन्ना मोख़ना, और काम बुता नना गे किर्रिम बअना, और किर्रना ती बने ओन्ना मोख़ना ती बेडरना। नम्है आदिवासी नाम ईद अक्कुन बहुत चेंज मन्ने वाला रई, एन्द्रा हेके कि नाम अभी ता जो समय बरचकी रई, जमा व्यस्तम वाला समय हेके, अघे आलर सन समय मल रहचा, अभी आलर सन भरपूर समय रई और अबड़र सबसे ज्यादा अक्कुन एन और नीम जैसे मोबाइल नू बिताबअदत चिअदत, तो अपन कामन हूँ नन्दत। तो नम्है आदिवासी आलर ही इदिम खासियत हेके कि नाम समय बन बढ़िया सुज्जदत, तो इदन कमचका ती उइका रआ, एन्देरगे कि अभी आने वाला समय नू और भी बहुत नम्है काम धाम नन्ना ही जमा ही स्टाइल चेंज मन्ने वाला रई। अभी जमर आदिवासी गा आदिवासी रअदर, लेकिन मॉडर्न आदिवासी बनआ। अक्कुन नाम जमर 2G, 3G, 4G बरचिम बिच्चा जियो, जमर जियो सिम चलाबअदर, तो जमर ऑनलाइन ज्ञान होआ और बढ़िया सिखरआ। और एन्ने चीजन सिखरआ कि नम्है जिंदगी नू अपन जिंदगी गा बदलारओ किस, और नाम अपन समाज ही और नाम अड़ोसी पड़ोसी आलर ही हूँ, मतलब अपन ज्ञान ती भविष्य और जिंदगीन बेहतर से बेहतर कमआ सकदत। तो संगेरो एन आशा नन्दन कि ई भेंट नम्है डौलेम रओ और नीम अपने बारे नू हूँ सोचओर और अपन पड़ोसी ही बारे नू हूँ सोचओर और अपने जो प्रियजन जो नम्है केयर नन्नर, नम्है अयंग बंग जमर ही इज्जत ननोत, तभी नम्है समाज एन्नेम बढ़रओ। और अरखी झरा और नशा पान ती नम्है जो आदिवासी इदिम नम्है कमजोरी हेके कि नाम 6 महीना कमाबआ और 6 महीना खारा टाटा रोना मोखा रुम्बलआ चिआ। तो ईद नम्है इदन नमा बदलआ लग्गो। एन्देरगे कि अभी बहुत ही उन्नति हूँ ननर ओन तरा एरदन और ओन तरा नम्है युवा पीढ़ी जो कि सिगरेट ओन्ना नू अपने आपरिन हीरो समझारनर। तो ई गलतफहमी और सिर्फ फोटो खिचरआ खिचरआ ई व्हाट्सएप, फेसबुक और इंस्टाग्राम नू एकला सजआ तरना ईद बढ़िया बात मल्ली। ई हीरोगिरी बग्गे उल्ला काम मल चिओ। एंग्है बअना कि बढ़िया कमाबआ और अयंग बंगरिन पोसआ और बने नौकरी चाकरी नना गे प्रयास नना। नाम जब तक काम धाम मल ननोत, प्रयास मल ननोत होले नम्है एन्दरा हूँ पूरा मन्ने वाला मल्ली। जमा जिम अपने आप मल मनो। एन अज्जी बई, नकटी पच्चा एन अज्जी बई कि काम नने हलचुन खारे बाबू, मइय्याँ अमके अंगलका रआ, मइतेक मल खतरो एन्दरा हूँ अपने आप। अब जमा चीज एन्दरा के भगवानस नमा धर्मेस ख़ेक्खा ख़ेड्डे और ख़न्नू बई कत्था कमआ गे और ख़ेड्डे ख़ेक्खा तगड़ा तगड़ा चिच्चकस तो इदन एन्नेम स्वस्थ कमचका रआ और स्वस्थ कमचका रओर होले किस इदिम नमा गे काम चिओ। नमा धर्मेस जमा चीज चिच्चकस, बुद्धि चिच्चकस सोचआ गे, तो इदन बढ़िया काम धाम नना गे उपयोग नना। इदिम एंग्है अंतिम सलाह हेके और जमारिन जय जोहार, फिर मिलरओत। आप हूँ, नीम हूँ इन्द्रिइम काम ननादर हेअन, एन हूँ कादन काम नना और जय जोहार।